खुला पकड़ता अरे ना हो दादा रे अरे ये जान से खाना आज बहुत प्यार ना करे बहुत डर लगा था अभी का समय होगा ए जान इज्जत पूरा डुबा दियो प्लीज प्लीज हम कहो तनी कि मैं क्यों ना के आवाज सुना था कि हम कहो तनी करे ई का करता सर धरो करके धरता रे तनी पर लाश सर बाटे आ उधर से देखनी हो क्यों घर का है अच्छा हम कुछ तो क्यों ना घर का है आ तो मौसिया और आ मारतन की कितना मजा बटे आई घरे रहला में ऐसे कहते छिलरी न आ कि हम ना जाइम बाजारे देखी बोला तनी भैया रहलन त भई तरी सड़िए मोड़ के तोरा के पूजा करत रहन का तू ना किसी भी छोड़ रखियो तो लन सड़िया मोड़ के आंखें हम पड़ गेल तो निकालत रहलन तई काहे हेजा आके निकालत रहन अरे त इहो घरे ना हुए हमरे भतार के क्रिया खो के हमर भैया रहलन कि तोर सैया रहलन खा क्रिया खइबो हम भैया रहलन न त क्रिया खो का नहीं खा क्रिया में खाए वाली का बात बिया जी 3 साल हो गई शादी कइले हैं आई अपनी गाय अपने ससुरा गल बनी बताव आ ई नहीं खेना कि रुका तनी भेंट मुलाकात कर लागत कि भुलाइए गेलन का लेकिन का करी हम तो जरूर सोची ना कि यही नहीं बाकी अइबे ना करलन का नहीं कहा का करी हम फोन करी ना तो उठेबे ना करियन बिजी रहन कहीं रुका बेरा करी फोन अबे देखो तो उठावेलन कि ना मन लागत नहीं कि उनकर बिना हेलो हेलो का ये जान भुला न गइलू 3 साल के बाद याद ये कइलू दादा हम काहे के भुलाई ल 3 साल का करत रहलू कि आज ले कहाँ पटाइल भुलाइल बनी हम तो फोन करबे करी ना हां हां अब तो बीत गेल बा 3 साल त भाई चलो फोन मिला ली है ना करबू बात एतर मत बोला कितना हम तो के दिल से याद करी ना चलो ठीक है बेटे याद तो कइलू ना कम से कम अब तू ही बतावा शादी हो गेल तो तनी बच्ची के न रह पड़ी हो ना जब पकड़ा जब तब का होई अच्छा ये बताओ कहाँ बियाह शादी भइल बा तो अरे महाराज जी ही जब भइल बा तोरी गांव में भइल बा अच्छा रिकुआ वहाँ तब का अच्छा चलो अभी तो जान जानते तो ना कोई नहीं तू। अच्छा कौन ही रास्ता पड़े जाए पड़ी गोठैया हाई देखल बड़ा ना जोन है डॉक्टर बाटे ब्रिजेश डॉक्टर हाँ, ठीक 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 जगह पे तो गइल बड़ा हो। आइए जान अरे यार पहला मिलन में इतना प्यार कैले रहनी जा तोहरा से कि पूछा ही के नहीं के ऐसे न कहत नहीं कि अब एक दिन मिल लियल जा तो ठीक है बात उहे प्यारवा होई ना बतावा अब शादी ना भेले तो रोज रोज मिलत रहल आ हो गेल तो तू एको दिन चिन्ह तो नहीं खया दादा झूठा हो पहचान त कि तन जाए भेट उठ अच्छा कर अच्छा अच्छा घर में केहू नहीं खे ना आमा जी चाहे केहू भी सुना ना हाँ घर में केहू नहीं हो अरे तब तो इहे मौका बाटे उछाल दियल जा प्यारा पर नंदी है ये नहीं खी हाँ। जानते मैंने कि वो कहीं अरे नहीं तब तो ऐसे बढ़िया मौका कहीं मिलबे ना करी आ मम्मी जी के करेल बनी वो कहीं सुतियन तो पड़ले रह जी हम 2-3 बार अच्छा अरे ठीक है बाटे ठीक बा हम चली आओ तनी काम कर ना बना तो मम्मी जी बाणी तो डर ना लगी डर का लगी ऐसा नहीं है ना छुप के केहू जाने ना ऊपर से ही आ तोहर न दी अरे नंदी का कार्यालय बड़ नंदी कहीं चल जाला ना सखी सहेली घर गोल भी वो ऐसा जी खाना जानती अच्छा ठीक बा ठीक तो ठीक बा तो केहू नहीं के हम चली आओ तनी तो जल्दी आवा हाँ, ठीक बुढ़िया आ नंदी जाए वाली बड़ी से सुननी ठीक है, ठीक। बाजार करे ठीक बा आई लव यू ठीक बा खूब नती आई लव यू करेला का करी आ एको दिन आई ना खाली फोन पे इतना बोले लगी जैसे लागत कि पसे में बैठे नजदीक बा हमारे हैं इतना प्यार करेला बतावा इतना तो हम मर्दो ना करत होई कितना करेला हो का करी हम आवते होई अब हे भगवान जल्दी आ जाए आ हो दुलही का कहत नहीं का करत लो बैठल बनी का करी और कहनी न कि जा तनी बुचिया के संडल उंडल खरीदे के बाटे ओकर सहेली के शादी बाटे जानलू हाँ। तई का न कहते तबे से वही बेरा से लड़ियाइल बिया कि चल खरीद दे तो कहने कि चल खरीद दी का करे के बाटे कहते कि जमाल उमाल पर चढ़े के बा तो सोचे तनी कि देले रहला बबुआ भेजल रहला 10,000 रुपया बा तो सोचे तनी कि 2-3 हजार के बढ़िया देख के कपड़ा के किन दी आ संडल उंडल जाए किन के दी ठीक का ना करे के बटे हमर साड़ी एगो ले ले जाई अब तो हरा के कहा नेवता लेके जाए के बाटे नेवता नहीं तनी को ना हमके लिया सकी ना का अच्छा ठीक बाटे पैसा बची तो ले ले हम अभी तेजी नहीं खे जानलू घर द्वार अच्छा से देखियो ठीक बा घर द्वार देखियो आई ना कि माने केहू आइल घर में तो ढुका दिया नहीं कोनो में आजकल के जुग जमाना देखो तरू ना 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 ऐसा बात नहीं है सब बिगाड़ ही पापा बनावे पर केहू नहीं केहू नहीं मन बुद्धि देवे वाला नहीं जानता पानी का मौसम है ना जा। ना तो ठीक बा हम जाता नहीं ठीक ना ठीक बा जा। आज तो 3 साल के बाद उ याद कइले दिया का करी मन तो घबराता साला डरो लगाता 3 साल के बाद उ कैसन हो गेल का जवानी पहले चढ़ल होई 3 साल से पहले बुढ़ा गइल होई अब चल देखल जाई कैसन बिया आ कौनी हाल में बिया
चला कतहीं दिल ना लगा लेला चार्जर से ए मोहब्बत करने वाले मोहब्बत लुटा दे। चला देख ले तनी आज मिल ले तनी ओकरा से का दिक्कत बटे। आ कौन गाँव जाई या गोठाई चट्टी पर पहले पहुँचे के पड़ी। चला सीधे रेकुआ नसीब कुछ चलेदार। अरे ऐजान मुसाफिर तू चलते कर आज मोहब्बत से मिलब आज जी जान से प्यार करनी उखी में रहरी में आ रोड पर किनारा बोलोरो में आ जान के इतना प्यार कैले रही ना आज ओकरा के छोड़ब ना खूब कोड़ब आ तब छोड़ब ओकरा के। बात समझ में आवता ना। अरे साला अरे जान तो आज पूरा कोई दिन बाद आज मिलल बड़ी कोरा में पाँचा में धो के आ उनके पटियाई आ कोड़ा बा छोड़ ऊ हमारा के कुछ थोड़ी कली ओकर तो लाइसेंस हो गल बा ओकर मर तो विदेश बटे ऊ का जाना था विदेश में तो पैसा पैसा हाय पैसा मर्दा ओकर कैले वही हम यानी लहरा लूटब घर में आ पहाड़ा के केहू है नहीं के लहरा हम लूटा। चला आज ओकर से भेंट मुलाकात करे तो हम जाता नहीं देखिए अच्छा से घर द्वार ठीक ना जाए ठीक बा। ए पूजा पूजवा हाँ माई चल जल्दी। अरे उ का जाने का करे लगी घरे तोहार सजल धजल ना होखेला जा तो रुका देखौटी पर बक सजत धजत कहाँ बनी हम सजल धजत कहाँ बानी हम ना खरीदे तोर कपड़ा कपड़ा अब बउआ तरु चलबी कि ना चलबी बता मां जे के मन नहीं कर चल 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 खरीदी चल। और वो दिन खीसने बोल दी तब कहत रु कि ना खरीदाई चल भौजियो के ले ले ना माई नहीं ई घरवा कहली के रही। घर देखल जरूर बनाओ खाली ये तो जिंदगी आई घरे देखियो हमेशा तो का करी तोर संग अब रहो बच्चे जा गाना संग बिटिया बनल बड़ी का भौजी की जगह तोरी संग में चल जल्दी रे। घरे बाबूजी नहीं कि कहाँ के रही घरे। हाँ तो किन के तो मत कहिए खाली पूछे जी कि खरीद दी मम्मी जी ना हमके नहीं कहे जा जा खरीद वाला चलू चल हमके कपड़ा ले बा चल हमर सैंडल लेके आ पैसा लेके आ हट हिल वाला लेबे क्यों सिंपल वाला हमर गोड़वा तू रोबी का हिलला पहिना अच्छा के चल रे लेके आओ तनी बार बिटिया बनल बड़ू के हिलला पहिन के हम जाता नहीं ठीक ना जाई कुछ खाए वाला ना चाहिए आ जाई रे के बुझाई तो ले ले ठीक हो जाता जा जा हम तो मनाइते रहनी कि कब निकल जाए दादा कब निकल जाए हमके तो मजे आ गइल। अब कितना मजा बा अब हम बोलाई आराम से आ मिलब जुलब कुल करब। अब रुका फोन मिलाओ देखो तारी कि 10 बजे ले खोल नहीं रहता 10 बजे के बाद लागत है पुलिस मारे चल जल्दी तोरो सजल धजल ना होखेला होई जे इतना पुता तोरो बुझाई कि सजल धजल हो खबे चलो अपना जान के घर आ गई। हाँ बुझाता ये घरवा सोनी सरगम ये घरवा है। आज तो मौका छोड़म ना साला ओकर भातार विदेश बाटे बाहरा में पता ना उ लहारा लुटत हो कि हम एजू घरे लहारा लुटब ओकरा एकरा से अपना सोनी सरगम से साला 3 साल के बाद ओकरा से मिलत तनी आज तो पांचों में धरब पकड़ पकड़ के आ ओके कोड़ब तब छोड़ब। बाप रे बाप अरे डर तो लागत अरे दादा कि केहू घर में ना ढुकल जाला। अब का करी जाए कि ना कि बोले कि ना अब कोनो बहाना का करे जाइए का बोली केहू बाजी घर में नर चाहे मादा लौका तक केवड़िया आधा ए सोनी सोनी सरगम केहू बाजी घर में अरे फोनमा पे तो बोला लेलू हो कि घर में केहू नहीं। ओ ये दादा आ गइल का हो अरे अरे अंदर चलो अरे अंदर चलो हो जान जान तू पैसा हो गल बड़ी ये जान अरे यार तू बदल गेल बढ़िया। अरे क्यों देख ले कहां चल हो घर में चलो ना पूरा अरे तो बनल नहीं छे खराबा इंटर नहीं के चलो चलो वही में चलो अरे पूरा चलो बेटा अरे ओके देखी रे चलो ना हो जल्दी है ना ते सुना ना ऐ सुना तोहार से आज मिल के हाउस संबंध बनाए का प्यार वाला जन तो भातार कैले हो किया हम जानते बनी कि तू तो उतरी आइल बड़ा वही। अरे तो का करी चलो ना प्यार कैले खाना आज मौका मिलल बा। अरे तू तो हमके गिरा के बगाई तो का हो प्यार में ना ना सुना है सुना देखा आज मौका मिलल बा। सुनो ना हम का अरे केहू नहीं खे यार हल्ला करेला हो कि हमारा नहीं करब बस प्यारे चाहिए ऐस जान बड़ा 3 साल के बाद भेंट बतावा करता के तना हल्ला कर दन। अरे चाहता ना था देखो अब काहे छोड़ाओ तरू अब ध लेल बन तो छोड़ाए के मत कोशिश करे आज 3 साल के बाद भेटाइल बड़ू। अरे तो छोड़ ना अभी देखा तोहर लवर तोहर 3 साल बाद मिले आइल बा अब पति केहू नहीं के आ तोहर सास या ननद
गोल बना जब बाजार करे आज मौका ठीक बा। है सुनो ना, अभी बहुत समय बाटे, अभी बहुत देरी ए हो जान देखा आज छोड़ावे के कोशिश मत करे यार, तू का है? अरे दिल तोड़ के तू कहाँ जात बड़ू हो कि बहिया में आवना। अरे नीली नीली अखिया से अरे कोइले बजा दू लगता कि साँच मुआ दे आजू। ए जान बैठो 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 बैठो। अच्छा अच्छा ये बताओ का 3 साल से पहले मिलल रहनी जा उखी में रहरी में आ पेड़ के जड़ी आ बगीचा में घूम के प्यार कइले रहनी जा। चलो तो कहीं अच्छा मिले तो मिले ना नहीं ना। उ ठीक बाटे मिलल रहनी जा आ तब से तोहार बियाह भइल आ त भुला काहे गइलू? एक बार फोन कइलू कि हमर बियाह होता हम काहे के भुला जी, तू भुला गेल बड़ा हो तो फोन तो स्विच ऑफ काहे रहे? अच्छा ई बताओ। हम ही नहीं याद करनी है कौन के तू फोन करला का? हां याद तू ही कइलू हो, बात मानत नहीं हाँ, लेकिन नहीं 3 साल के अंदर अंदर तू याद कइलू हो। ई तू बताओ। सुना ना फोन लगावत रही तो तार नंबर में बंद बतावत रहे। बंद बताओ बैठो इमन से बंद बताओ तरे त का करी? जब तू फोने आवाज ना उठाइबू स्विच ऑफ बताई तो का करी? ना बंद करी तो हम केहू के पीछे ना पड़नी हां कि हे मुंह मारे जाए हो मुंह मारे जाए। देख तोहरे से प्यार कइले बानी तोहरे से प्यार कर बस एतने। बढ़िया ना बाटे करल तो, लेकिन जिंदगी भर ऐसे नहीं कर कि निभाई दे। आई दादा निभाई त बियाह कले लाइसेंस त बना ले बाड़ू। अब हमार लाइसेंस बनबू हम थोड़ी ना प्राइवेट लाइसेंस बनबू तू हमार। हां भाई में अपना बनैले हम तो कहत रही कि उनकर शादी होई तो हम तोरा बोलत ना रही कि चल गुजरात भाग चल जा कहत रही ना। ई बता तो तू भागे के ना कहत रहो तो हम भागे काहे? भागे के अल्लाह यार तोरा अगर प्रेम अगर सच्चा हो कि ना पहले तो भाग गला। सुना भागल ना चला, भाई बाप के इज्जत रखल जाला। नहीं होता लगे होता लगे होता लगे अरे लगिए तो बानी एने ठीक बा चला। ई बताओ तू हमसे कितना प्यार करोगी? इतना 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 कितना? चोकर का बोरा देखले बड़ा ना? हां इसे भर भर कर। बाप रे वाह हम तो जानते ना रहे। अच्छा ए जान आज तक भेटाइल बन जा 3 साल के बाद छोड़ा ही कुल झंझट की मिलल ना फोन सोन छोड़ा। अब तो भेटाइल बन जा केहू घर में हइए नहीं के आ लिंटर भइले नहीं के कि केकर हक हरावा। अरे ये अपने घर हो गए ठीक ना, पटाइल नहीं पटाइए। ए जान आज प्यार होई ना? अब प्यार तो रोजे होई हो। कौन रोज है होई? तेजी बात अब अब फोन स्विच ऑफ ना करबो ना, अब काहे खातिर स्विच ऑफ करब? हां ये दादा ए जान अरे दिल लगाना है दिल तोड़ के मत जा ए सजनी, दिल लगाना है दिल तोड़ के मत जा, प्यार मोहब्बत करना है कोई प्रेम छोड़ के मत जा। बताव तू स्विच ऑफ का बात कर दिला, ये तो ना हम तो दिल से जानी ना हो। जाने लू कि जान के अनजान बने लू। देखा तार के हम तोरी खातिर तबीयत खराब ए जान हई याद कर 3 साल के बाद तोहार है बाल तोहार है आँख है तोहार ओंठ बदल गइल बा। मतलब बता गइल बा मतलब का? हां मतलब सखिया गइल बड़ दुबरा गइल बड़ू। अब पहचान में नहीं खुआत लेकिन हम पहचान ले बताई काय कहते हैं तिलवा बा ना होठवा के ऊपर आ। अरे होठवा के ललिया अरे कानवा के बलिया अरे अखिया के तोहर कजरवा कि ये हो धन पागल बनवाले बा आँखी के कजरवा नाकी के नथुनिया। बोला जान कुछ का जितना मर्द ना प्यार करत है उतना तो ये करेला। ला बुझाला ना कि साढ़ दे करत तटे। अल्लाह हमार आवाजिए वैसन हाँ त का करी? देखा हम ऑर्केस्ट्रा में रही के अलाउंसरी करीला बोले के पड़ेला शायरी। एगो शायरी बोल दी। अरे कबो नुकसान तो कबो फायदा हो जाता ए जानम, कबो नुकसान तो कबो फायदा हो जाता, गेहूं और चना पीस के मायदा हो जाता, ई लव के बीमारी सोनी सरगम बिना बापे के लड़का पैदा हो जाता पैदा हो जाता। माने कि हम शादी से पहले तोहरा के अगर प्रेग्नेंट कर दिल हती तो लड़का हो गल। अब ई काम हम कइबे ना कनी, बस चुमा चाटी के अलावा हम और कुछ छुअबे ना कनी तो आगे बस इतने रहेगा उकुल कैला का जरूरी बता ना। हां जोड़ते लेकिन प्यार करे के चाहिए। अब तो कोनो डर नहीं है लाइसेंस में बाड़ू हैं पति बाहरा बड़ा विदेश आवेला 3-4 साल बाद कि लड़का का तेजी बटे। हां ये प्यार होता ना चलाऊ तो मतलब आ सुनो ए बेरी को होई ना हौ कमावा ए बेरी के तो हमारा लड़का होखबे करी हमारे होई केवन कमावा हो हौ है कमावा ए बाबा। अब अरे लाइसेंस हो गेल अब डर काहे बा बोला अब तो प्यार होई। खुद दुगो लड़का बड़स लड़का का काम नहीं। अच्छा चलो ठीक बाटे अब बात तो ठीक बा तो एगो चुमा दो
चुमा दा हमारे एक काल ले लिए ना आ दादा इतना मौका बाटे सुनो ना। जब दो हमारे पता तोहरी गाँव में हम ना दे तू दो हमारा ना, पर तू ही तो ला ना ना ये बार ना काल दे दे ना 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 हम के जान तू ही दो काल देम काल तू दो हमरा के दो सुनो ना ये बार ना ना बोला ना ला ला अरे तू दो हमरा के तेजी बहो अरे हमके तेजी नहीं के बस प्यार हमके को के हम निकले के अब निकला बोला एक जो है हमारी हम पता तोरा के एगो तो ना हम ही देते नहीं हम ही देते नहीं 10 गो किस दे ना ना अल्लाह सड़िए में तो नतावत में तो सड़िए में दे दो का सही कहला है क्यों जानी ना तो ये जान कितना प्यार मोहब्बत होता ए छोड़ो ना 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 मन करता ए, तू तो बहुत बड़ा अरे नहीं कितना तेजी में रहे अरे मन करता आज छोड़ब ना 3 साल के बाद भेटाइल बड़ी कितना तेजी में रहे बताओ कुछ बुझाला ना आवे तो बहुत समझ अरे हमके जवानी के जोश में कुछ बुझात नहीं के 3 साल बाद हाँ, भेटाइल बाड़ू ये ना तो। बस लाइसेंस से भरल बा आज लाइसेंस ए, का हम छोड़ो। डोरा डाल के जाए ए, ए सुना ना छोड़ो ना। सुई में डोरा डालने के मन करता है डालनी ए जैसे कि ताला का चाबी बस का है बाप रे बाप कितना ऊँट में माजा भारी दादा बाप रे ऐसा ऊँट तो हम चुसले ना रही पहले तो साला कुंवार में चुसले रही तो इतना जोश का है? चढ़ल है चुसला तो खूब आई अब होई 3 बा। साल के बाद साला बियाह हो गेल हमरा सेंस हो गेल साला बटे ना और पॉलिसी तो मारत खूब रहा। मजा आवत रही साला कमे ना तू चुसल है जवानी में दादा हाँ। हां चल अब पहले अपन मुंह पहले 12 बजे पहले के एतवार रे मार्केट बंद रहत लॉकडाउन से हमरा का बुझता कि एतवार रह कि सोमवार रह हवे हैं तमार चले पूजो सैंडल ले ले चढ़वी उठ पे ने जयमाल पे तोहरे खातिर एतु करत रही है तो तू सिखावत रह जान हमरा तरी के की शनिचर एतवार 2 दिन बंद रहता है 3 दिन हमर दिमाग पर ना चढ़ल ह तोरा बतावे के चाही ना एगो तो यही के घाम उगत हवे अरे कहा एनी से आवाज आओ त कैसे ने अरे हो रे मैं देख ना आई लइका लेकिन आवाज लाग ओके छोड़म ना अब चल पीला पुली हो गया घर में पीला पुली मार तो चल देखा जा चल त आई लव यू चल बुझाता के की आई कौन करकटवा कुल के फेंक ले रे माई ओए तो कहत नहीं कि यार देखल जा आई इन्हन के नहीं करत नहीं के चुप रहो यार चुप जा देखो ना अरे 3 साल बाद भेटाइल अरे, बूढ़ी काल देखा का समय हो गया। अरे तो अरे उमा कौन थोड़ा लाइसेंस बाड़ू कोनो दिक्कत थोड़ी बाटे कुमार रहते ना हो। तब ना तो एकदम करत खुला खुला पकड़ता बाटे अरे ना होता अरे अरे ये जान सुखा ना आज बहुत प्यार ना ना पड़े बहुत डर लगा था अभी काल के समय होगा ए छोड़ो कि ना ए जान पूरा डुबा दियो प्लीज प्लीज हम कहत नहीं कि मैं केवना के आवाज सुना था कि हम कहत नहीं करे ई का करत कर धरो करके धरत रे तनिको लाज सरे बाटे उधर से देखनी सुनो घर का है हम कुछ कर क्या ना घर का है आ तो मोहतिया आ आ मारतन की केतना मजा बाटे आई घरे रहला में आई ऐसे ही कहते छिनरी न आ कि हम ना जाइम बाजारे देखी बोला तनी भैया रहलन तो भई तरी सड़िए मोड़ के तोरा के पूजा करत रहना का तू ना किसी भी छोड़ रखियो तो लन सड़िया मोड़ के आंखें हम पड़ गेल तो निकालत रहलन तई काहे हे जा आके निकालत रहलन अरे तो इहो घर है ना हुए ए हमरे भतार के क्रिया खो के हमर भैया रहलन कि तोर सैया खा रहलन क्रिया खइबो हम भैया रहलन न त क्रिया खो का नहीं खा किरिए में खाए वाली का बात बिया जी बताव एकरा खातिर एकर भातार कमा ताटे कि चलो हो हमर परिवार दू पैसा कमाएम तो सुख शांति से रही तो ई सुख शांति तो दूसरा के भातार संग करती है हैं बाक जीरावा एक तो गनी तो पहले तो जतरा खराब भइल के कपड़ा लता ना मिलल हैं चल तोर घर तोर जीवन ना तेमन करतनी तोरी भातारे के फोन के कहतनी के करी माई बाप के कह द कि आके एक कुत्ती के लेके जाओ सा हमरे घर में ही कुछ कुल करी ठीक बा लेकिन भतार से मत कहो काहे ना हम डर नहीं करे तो काय में हम बोलता हैं? आवाज निकली गला जे तोर भई हम काहे डरा तरी हां ए तन तू चुप होके बोला ठीक ना काहे तोर चुप तो अब हम करावते है का कहले बड़ी का कहले बानी हौ अभी ले बर्तन नहीं खे मजाई आ चल गलिए भातार ले मिले ई बर्तन बा मार के धले रानी बर्तन में इतना ढेर बा का ना धोआ जी का अरे तू तू एकदम से हरामी हो गल घर में से रात निकले मत तोरी भातारे के फोन करके कहत रही कि जल्दी करके हटावे सा हमारे घर में छीनर पर ना चाहिए का छुआ तरी ओकरा के ओकरो के मार के गंदा हाथ कर तरी अपन के हाथ गंदा करतनी कि हमर घर गंदा कर दे ई घर में से ना निकली तो अब दोहरा के एकदम गंदा बहेगवा होई। हो गइल बाड़ू हैं कोनो गतर इलाज शर्म नहीं के तोहार फोन करके कहत तरी माई बाप की है कि अभी के अभी आके अपन बेटी लिया के जाओ सा हमरे घर में ऐसा ना पता हो चाहिए भले हम बेपता होके रहम का तना त खाना दाना हम बना लेब रे लेकिन आदमी का जानत रहे होइसा नहीं आ जाई छीनरपन करे खातिर चल। हैं जेवन ना तेवन करतनी रुक ए भौजाई रहला में कौन सुख बटे
कि जब सब कुछ हमने ही करके पड़ी। अरे भौजाई आओ तो ऐसे ऐसे तनी आदमी कहता कि चल भैया उनके बियाह शादी हो जाओगे तनी और यहाँ से सुख दिए सन। का सुख दिए सन? बर्तन है कि नहीं पड़ल बटे जाके मिलत रही यार से। हमके कितना पिटवा दिया से ऐसे कहत नहीं कि भाग जो तो कौन प्यार वासले रहले कहत प्यार कही के रहबे बड़ा कितना दिन पर मिलल बड़ू हमके कमती मरवैले बाटे। अभी तो ई तो बाकी बा, अभी ऊ आई तो कितना मारी हमरा के मार के हलवा निकाल दिया।